मां हलियो छो वयसि। तूं पुछियां थो पिरीं मां हलियो छो वयसि। जॾहिं शाम जो जाम ख़ाली न हो, जॾहिं शाम जो जाम ख़ाली न हो। राति रिमझिम हुई तुंहिंजे साहुनि जे झीणनि सुरनि सां सुतल। मुंहिंजे बिस्तर ते मुनकिर नकीर मौसम हुई। तूं पुछियां थो पिरीं मां हलियो छो वयसि। तुंहिंजे कजलनि अखियुनि जे किनारनि मथे, तुंहिंजनि कजलनि अखियुनि जे किनारनि मथे मुंहिंजे चपड़नि जी ॿेड़ी लॻे ई लॻे। हा उन्ही खां अॻे मां हलियो छो वयसि, मां हलियो छो वयसि। सच पुछी ओ पिरीं, सच पुछी ओ पिरीं, दिलि बि चाहियो घणो का घड़ी तुंहिंजे वारनि जे कारनि घटाउनि मंझां। वास वठंदो रहां ॿिनि घड़ियुनि लाइ सही। तुंहिंजी आगोश जी सांवरी शाम में कंहिं रूपोश प्यासी मुसाफ़िर जा मां पनाहूं वठां खन पल लाइ सही। थक थोरो भञा तूं पुछीं थो पिरीं मां हलियो छो वयसि। दिलि त चाहियो घणो तुंहिंजे नैणनि जूं निर्मल ही चांडो क्यों। दिलि त चाहियो घणो तुंहिंजे नैणनि जूं निर्मल ही चांडो क्यों। सदा मस्त नींदूं नियापा खणी रूह जे ऋण मथां ईअं रखसां रहनि। दिलि त चाहियो घणो तुंहिंजे ॿाहुनि जूं कचड़ियूं ऐं कोमल वलियूं। दिलि त चाहियो घणो तुंहिंजे ॿाहुनि जूं कचड़ियूं ऐं कोमल वलियूं। सूंहं सुरहाण जा 100 संदेसा खणी मुंहिंजे तन ते सदा ईअं विखरियल रहनि। तूं पिरीं पुछीं थो मां हलियो छो वयसि, मां हलियो छो वयसि। हा मगर छा करियूं तुंहिंजे काकुल जे क़ैदी थियण खां अॻे। हा मगर छा करियूं तुंहिंजे काकुल जे क़ैदी थियण खां अॻे। क़ैद खाननि में काई कशिश हुई पिरीं जेका वई छिकी। दिलि त माणण घुरियूं तुंहिंजूं सभु दिलि भरियूं। दिलि त माणण घुरियूं तुंहिंजूं सभु दिलि भरियूं। हा मगर छा करियूं दार जे दर्द खे पंहिंजी लिज़त हुई जेका वई छिके। तूं पुछीं थो पिरीं मां हलियो छो वयसि। तूं पुछीं थो पिरीं मां हलियो छो वयसि।